सिंध जे अॻूणे आईजी शाहिद नदीम बलोच समेत पुलिस खाते जे रिटायर्ड ऐं हाज़ुर सर्विस अमलदारनि पुलिस अंदरि सुधारनि ताईं अवाम में साख जी बहाली नामुमकिन करार ॾींदे खाते जी ख़राबी जो ज़िम्मेवार सियासी मुदाख़लत खे करार ॾिनो आहे। घोटकी पुलिस पारां एंग्रो क्लब हाल ॾेहरकी में पुलिस में सुधारनि अवाम सां राब्ता ऐं एहतसाब जे उनवान हेठि सेमिनार मुनक़िद कयो वियो, जंहिंमें सिंध जे अॻूणे आईजी शाहिद नदीम बलोच, पुलिस ट्रेनिंग सेंटर साहला जे कमांडेंट सोहेल हबीब ताजिक, DIG सखर फिरोज़ शाह, SSP मसूद बंगश, DC एजाज़ अली शाह, एंग्रो जे नायब सदर आसिफ ताजिक, अॻूणे MNA मियाँ अब्दुल उर्फ मियाँ मिठो, घोटकी म्यूनसिपल जे चेयरमैन असगर शाह गीलानी, सिमाल ट्रेडर्स जे अॻवान चौधरी अब्दुल रज़ाक अराई, मीर हमज़ा सुंदराणी, ॾेहरकी टाउन जे चेयरमैन मुनीर महर, कामरेड ककूरा में ॿियनि शिरकत कई। उन मौक़े ते ॻाल्हाईंदे सिंध जे अॻूणे आईजी शाहिद नदीम बलोच चयो त जेसिताईं पुलिस पाण पंहिंजे अंदरि सुधारो न आणींदी तेसिताईं उन्हनि जी अवाम में साख बहाल न थींदी। जेकॾहिं पुलिस वारा थाणे कल्चर जो ख़ात्मो चाहिनि था त इहो को वॾो मसइलो नाहे। हुन चयो त कुझु साल अॻु ठाहियल पुलिस ऑर्डिनेंस खे बहाल कयो वञे हा त अॼु पुलिस तब्दील हुजे हा। सियासी मुदाख़लत जो पुलिस खे ख़राब करण में अहम किरदारु आहे। सेमिनार खे ख़िताब कंदे DIG सखर फिरोज़ शाह जो चवणु हो त पुलिस ऐं अवाम जे विच में हिकु मज़बूत वास्तो जोड़णो आहे। हुन चयो त सेमिनार में पेश कयल अंगनि अखरनि मां अंदाज़ो लॻाए सघिजे थो त घोटकी ज़िले में ॾोहनि जी शरह घटि थी आहे। हुन चयो त पुलिस अंदरि सुधारण लाइ सेमिनार में शरीक माण्हुनि वटां मिलियल तजवीज़ूं हुकूमत खे मोकिलियूं वेंदियूं त जीअं उन ते अमल कराए सघिजे। SSP घोटकी मसूद बंगश सेमिनार में ॻाल्हाईंदे चयो त सेमिनार मुनक़िद करण जो मक़सदु पुलिस ऐं अवाम विच में पैदा थियल उन विछोटी खे ख़तमु करणु आहे जेका मुख़्तलिफ़ वक़्तनि ते पुलिस जे किरदार सबबु पैदा थी आहे। इस अरसे में हमने काफ़ी कोशिश की कि जो गैप्स हैं, जो हमारी दूरी हैं, वो ख़त्म होने की कोशिश करें। और सबसे जो इम्पोर्टेंट इशू जो आज हमारे बहुत ही मोहतरम सीनियर उस्ताद आए हुए हैं, ताजिक साहब, उनकी भी प्रेजेंटेशन इसी हवाले से होगी कि आखिर क्या ऐसे मसाइल हैं, क्या ऐसी तवक्कुआत हैं जो आवाम की जो हम पूरी नहीं कर सकते। सेमिनार जी पुॼाणी ते शरीक माण्हुनि खे सर्टिफिकेट पिण ॾिना विया। कैमरामैन शाहिद चने सां गॾु नियाज़ चनो, सिंध TV न्यूज़, घोटकी।